और अक्कुन इदी ख़ोसरा हेद्दड़सका केरका रअनर, करमन बओ गे, अक्कुन इसन नैगस छोटे से खीरी तेंगदस, ओकर बाद नू अदी विसर्जन ही कार्यक्रम मनी। बड़ा बढ़िया सुंदर सीन रई, इसन नू पत्थल रई, और पत्थल नू एकदम हुम्मच बग्गे, ढेर बग्गे भीड़ रई, और इदिन ती कोयल नदी बअनर, ख़ोसरा हिके, ख़ोसरा नू हूँ ढेर ढेर अम्म रई करी, करीब ओन कड़मा ती बग्गे, और ख़द्दर, ख़द्द ख़र्रर, पेल्लर जोंख़र, अयंग बंगर होरमर जमारिम बरचका रअनर। बहुत सुंदर सीन रई इसन दृश्य। और इसन नू एम्है हुरमी पद्दा ता एमना खजरना गुट्ठी मनी। अक्कुन अन्ती इबड़ा ख़द्दर तम्है एड़पा ती तीखिल, अरदा तीखिल ओन्दर कानर, अदिन होरमा आलर गे खट्टलनर, और अदिन करम खीरी तेंगना के बाद नू होरमर अन्ती परचोर, जमा एन्नेम बुसका होरमा पेल्लर, होरमा पेल्लर तीखिल ओन्दर कानर, होरमर गे जमर गे खट्टनर, ओकर बाद नू इदिन करम खीरी के बाद नू बरसो नन्नर, और अंतिम विदाई नन्नर। इस्ता दृश्य बहुत ही बढ़िया रई, ख़ोसरा एकदम बहता पानी गंगा लेखम एकदम पक्खे ढेर कोहा। और इसन पुंडरा पूँप की बड़ा बढ़िया दृश्य एथरा लगी। अदी के बगल नू भट्ठा रई और इसन अन्ती ओन्टा शमशान घाट के जलवा आगे अन्ती ओन्टा हन्नी कमचका रई चबूतरा लेखा। अक्कुन अन्ती बहवाना ती आगे ओन्टा प्रार्थना डंडी पाड़ालनर होरमर ककड़ो लाता एड़पा अदिन एरा गे कालो आगे। डंडी रई सतो जुग नू सतो धरम रहचा। बहिनर गही डंडी रई, आ बेड़ा भैरो अरखी झरा बग्गे मला ओना लगियर, आके ती प्रार्थना गुट्ठी डंडी पाड़ालनर होरमर। बड़ा बढ़िया दृश्य रई इस्ता। डंडी एकदम क्लियर बरआ लगी। आ बारी भैरो धर्मेस ही नामे ती डंडा कट्टा लगियर, डंडी पाड़ालनर।